सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज कतकी पुनिया हे, लोग गंगा जी एकर अलावे दोसर जलाशय में लगतन आस्था के डुबकी। गुरु नानक देव के जयंती भी हे आज। बिहार में पहला चरण के चुनाव कल होएत, तैयारी पूरा कर लेवल गेल है। 121 सीट पर करावल जाएत कल चुनाव। चुनावी सभा में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि हमर सरकार बिहार में विकास के गंगा बहौलक हे। तब उन्हें विपक्षी नेता राहुल गांधी कहलन कि मोदी और नीतीश बिहार के युवा के दिलन बेरोजगारी के तोहफा। उद्योगपति गोपीचंद हिंदुजा के 85 बच्छर के उम्र में होयल देहांत। ऋषिकांत शुक्ला जे डीएसपी के पद पर तैनात हत, पुलिस बरामद कैल उनखरा अभिजू से 100 करोड़ के बेनामी संपत्ति। छपरा के नया गांव में 23 लाख रुपया गहना जेवर एगो घर में पुलिस कैलक बरामद। 9 नवंबर से सोनपुर मेला के शुरुआत होए, जकर तैयारी एकदम से अंतिम चरण में है। ललन सिंह पर मोकामा में विवादित टिप्पणी देवे पर मुकदमा दर्ज कैल गेल है। बिलासपुर में मालगाड़ी पर चढ़ गेल एगो यात्री गाड़ी के डिब्बा, दर्जन भर यात्री के है मौत के खबर। न्यूयॉर्क के मेयर बनलन भारतीय मूल के मंदानी, ट्रंप कर रहलन हल विरोध। अमेरिका के केंटी में एगो कार्गो विमान में लग गेल आग, एरोड्राम पर मचल अफरा तफरी, 7 आदमी के है मौत के खबर। फिलीपींस में तूफान मचौलक भारी तबाही। रूस यूक्रेन पर फिन कैलक है हमला। अफगानिस्तान में लगतरिये भूकंप के झटका महसूस कैल जा रहा है। कनाडा में 74% भारतीय छात्र के वीजा खारिज कर देवल गेल। भारतीय मूल के सुब्रमण्यम वेदम 4 दशक तक हत्या के जुर्म में अमेरिका के जेहल में रहलन बंद, लेकिन उनका दोष सिद्ध न हो पावल। गया जी में श्री गुरु नानक देव जी के जन्मोत्सव पर निकालल गेल गया नगर कीर्तन। गया जी में भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा कैलन रोड शो, उमड़ल भीड़। गुरुआ में हरियाणा के मुख्यमंत्री नायब सिंह सैनी कहलन कि बिहार में विकास लेल एनडीए के सरकार बनावल है जरूरी। गुरारू के रौना रेलवे गुमटी पर हम प्रत्याशी के पोस्टर लगा गाड़ी से पुलिस 17 कार्टून दारू बरामद कैल। कुछ लोग दारू लूट ले भी गेलन। आओ अब कुछ खेल के समाचार। मीराबाई चानू के 49 किलोग्राम भार वाला वेट लिफ्टिंग के ओलंपिक में खेल खत्म कर देवल गेल। भारतीय महिला क्रिकेट टीम से आज मुलाकात कर सकत भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। स्पिनर अनुकूल राय रणजी में 13 विकेट झटकलन। आईसीसी बैठक में शामिल होवे से बच रहलन है पाकिस्तानी नकवी। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।